संजय जी, हमन ट्रेलर देखेन, ट्रेलर में तो बहुत मस्ती करत हो आप मन, पिक्चर में और कतका मस्ती देखे ला मिलही हमला? मैं अपन काम ला बहुत मस्ती के साथ करता हूँ, एंजॉय करके करता हूँ। तो आप कोई भी काम ला जब मजा लेके करते हो ना, तो आपके काम वो स्क्रीन में दिखथे। तो आप लोग, आप जैसे शुरू करे, कोई आपके काम ट्रेलर में देखे हो, बहुत मस्ती करत हो और बहुत अच्छा लगत हे। ते पाए के लगथे, काबर कि मैं एंजॉय करता हूँ अपन काम ला। और वैसने ही मस्ती और हंसी मजाक के साथ भरे है मोर रोल ह, और बहुत मजा आने वाला है दर्शक ला। काबर कि पहली बार मैं, पप्पू चंद्राकर और मोर संग है भूमि साहू, हम तीनों के तिकड़ी दिखही। हालांकि पप्पू भाई और हम सुकवा फिल्म में आ चुके हैं, लेकिन भूमि, मोर और पप्पू भैया के ये एक बहुत शानदार तिकड़ी कॉमेडी से भरे दिखने वाला है। मतलब भूमि के साथ में आप मन पहली बार काम करत हो? हाँ, नहीं, भूमि मोर संग पहली बार करत हे। ओ, हाँ, ऐसे हो सकथे हे, नहीं, ऐसे ही है। और जेन ल मैं हा थोड़ा सा उल्टा बोल दे रहे हूँ। कैसे लगिस भूमि के साथ में आप मन ला काम करके? बहुत अच्छा है, नवा लइका है, बहुत ऊर्जावान है और बहुत सीखे के ललक है ओमे, और घबराए नहीं, डरे नहीं, और जैसे ओकर शरीर है, घबराए वाले बात तो है ही नहीं, लेकिन फिर भी बहुत टैलेंटेड, अनुभवी और बहुत प्रतिभाशाली कलाकार है भूमि ह। और मोर बहुत शुभकामनाएं हैं और हम लगातार, ईश्वर चाही और तो आप अगर जोड़ी ला हिट करहू तो हो सकथे कि लगातार हमर जोड़ी आप मन ला मनोरंजन दे बर आत रही। जी, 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 बिल्कुल। ये बात तो जाहिर सी है कि अगर लोगन ला जोड़ी पसंद आवत है तो मतलब आगे भी आप मन ला देखे ला मिलही ऐसे, मतलब डायरेक्टर प्रोड्यूसर मन कास्टिंग करत है तो। हाँ, हाँ, बिल्कुल। देखो, और शुरू से भी जैसे हमर हिंदी सिनेमा से लेके, काबर के हमर तो इंडस्ट्री 25 साल के है, तो 25 साल के पहली हमर यहाँ कोई ऐसे मोटी कलाकार नहीं रहिस हे, जी, जी। मोटकी है। मया पिक्चर में मोर और स्वास्तिका जी जो है भोपाल से मंगाए रहिन ना, जी। मोर और ओकर जोड़ी, मोर घर वाली बने रहिस हे और एकदम मोटकी रहिस हे, जी। और मैं पातर दूबर, तो वो जोड़ी ला बहुत पसंद करिन लोगन मन, और अतना मया दिन, अतना मया दिन कि मया पिक्चर ला, मैं सच कहूँ तो वो पिक्चर ला अगर हिट होए है तो ओमे सबसे बड़े योगदान है, एक योगदान वो कॉमेडी के भी है हमर, जी, जी, जी। जो हमर मोटकी और मोर जोड़ी ला पसंद करिन, हमर कॉमेडी ला पसंद करिन। तो हिंदी सिनेमा में जैसे टुनटुन के और मुकरी के रोल रहिस हे, टुनटुन और जॉनी वॉकर के रोल रहिस हे, और अभी वर्तमान में जैसे कि भारती है, ओकर पहली बेबी गुड्डी, गुड्डी मारुति रहिस हे। तो छत्तीसगढ़ में भी जैसे हमर स्वास्तिका जी रहिन, ओकर बाद फिर ये आए हे, त ये छत्तीसगढ़ के गुड्डी मारुति हो सकत है और बहुत टैलेंटेड भी है, बहुत उम्मीद है कि आगे चलही, अच्छा काम करही। जी, उत्तम तिवारी जी के साथ भी आप मन कई सारा फिल्म करे हो, और ये फिल्म में काम करके कैसे लगिस आप मन ला? कई सारा फिल्म तो नहीं करे हूँ मैं, उत्तम भैया के साथ मोर ये दूसरइया पिक्चर है। एकर पहली मैं एक पिक्चर करे हूँ, गाँव के जीरो शहर मा हीरो, जी। और ओकर बाद ये पिक्चर करे हूँ। तो उत्तम भैया के भी काम करे के तरीका बहुत शानदार है, बहुत कूल रहिथे, बहुत शांत रहिथे, मतलब टेंशन में नहीं रहे, काम के टेंशन तो रहिथे, लेकिन का कहे तो फ्रस्ट्रेशन नहीं निकाले, आर्टिस्ट मन ऊपर गुस्साए नहीं, हाँ, गुस्साए। है ना, बड़े प्यार से समझाथे। और ओकर लोक शैली में ओकर भैया की पकड़ बहुत अच्छा है, जी। है ना। लोक शैली में जो हास्य और कॉमेडी करवाए के जोन ओकर तरीका है, वो बहुत आनंद देथे। और काबर कि महू मंच के कलाकार हों, लोक कलाकार हों, तो कहीं ना कहीं लगथे कि नहीं, ये चीज करते रहना चाहिए, ये चीज छूटना नहीं चाहिए। और हमर दर्शक मन ला वो चीज पसंद भी आथे। जी। अच्छा, अभी एक हाल ही में पकलू जी के साथ में उत्तम भैया के एक फिल्म आए रहिस हे, जेन में डायरेक्शन उत्तम सर करे रहिस हे और पकलू जी ओकर अभिनेता रहिस हे। वो डाउनफॉल के शिकार हो गए या फिर दर्शक नहीं मिल पाइन, और अभी फिर से कहा जाए हफ्ता दो हफ्ता बाद में जीतू के दुल्हनिया आवत हे, जेन ला ओहर डायरेक्शन करे हे। तो कैसे लगथे कि दर्शक मिल पाना उचित है या दर्शक मिलही ये पारी जीतू के दुल्हनिया ला? नहीं, देखो, हर फिल्म के रूपरेखा, हर फिल्म के पृष्ठभूमि और हर फिल्म के भाग्य अलग होथे, है ना। पकलू जी जो कहात हो, वो पिक्चर ला मैं नहीं देखे हूँ। अगर वो ला देखते हों तो मैं जरूर एकर अवलोकन कर पाते। लेकिन हर फिल्म अपन भाग्य लेके आथे, अपन किस्मत लेके आथे। तो ये पिक्चर बनाए रहिस हे हमर एक साल पहली, वो पिक्चर ला भी ओकर पहली बनाए रहिस हे। अब कहूँ ये सोचे तो नहीं रहिस हे कि ये पिक्चर ला एक साथ लगा दूँ, लेकिन अब जब निर्माता और निर्देशक सबके चॉइस होथे कि भाई मोला ये पिक्चर ला यही समय में लाना है, जी। तो निर्देशक कुछ नहीं कर सके, जी। निर्माता के चॉइस है वो। और कई बार मजबूरी भी हो जाती है कि हमला एक साथ एक निर्देशक के, एक एक्टर के, या कई बार दो दो तीन तीन पिक्चर एक साथ टकरा भी जाथे, तो वो मजबूरी है। लेकिन मोला नहीं लगथे कि पिछला फिल्म जो गे है ओकर कुछ नुकसान होही ये पिक्चर ला, काबर कि ये पिक्चर बहुत अलग है वो पिक्चर से, और ये पिक्चर के गाना मन बहुत हिट हो चुके हैं। ये पिक्चर के जो जीतू और शालिनी की जोड़ी है, ओला बहुत पसंद कर चुके हे। पहली मोर बर ले देना राजा, जी। सोन के नथनी, वो गाना मतलब कतना मिलियन व्यूज गे हे। वो लोगन भी चाहत रहिस हे कि जीतू और शालिनी के जोड़ी आए। जी। ते पाए के तो जैसे ही ये गाना, पिक्चर मन के गाना मन आइन, मोला ले जाना राजा जी, तेहा रायपुर के गोल बाजार, मया हो गे रे, अउ बस्तरिया गाना, ये सब गीत मन ला अतना मया दुलार देवत हे, अतना मया दुलार देवत हे कि हमला ऐसे आशा है, भरोसा है कि छत्तीसगढ़ के दर्शक मन ये पूरा पिक्चर ला भी अपन मया दुलार भरपूर दिही। जी, जी, जी। कैसे विजन है आप मन के दर्शक मन ला लेकर के और ये पिक्चर ला लेकर के? देखो, दर्शक जो है ना, मनोरंजन ही चाहत हे। 2-3 घंटा अपन निजी जीवन से जो भी परेशानी है, दुख, संकट, परेशानी, टेंशन, वो सब ला भूल के दर्शक जब आथे थिएटर में, तो ओला मनोरंजन चाहिए, ओला प्यार मोहब्बत चाहिए, ओला गीत संगीत चाहिए अच्छा, ओला हंसी मजाक चाहिए। तो वो सब चीज़ है, ताकि वो जब आए तो खुश होके जाए। ऐसे नहीं कि आए और टेंशन में जाए घर। टेंशन तो ऐसे जीवन में बहुत है। तो हमन पूरा प्रयास करे हन कि दर्शक जो हमर 100 रुपया खर्चा करके थिएटर में आए, तो एकदम हंसी खुशी मस्त होके जाए और ओकर पैसा वसूल हो जाए। जी। तो वो पूरा ध्यान रखे गए वो बात के। कहानी कैसे टाइप के होने वाला है ये फिल्म के? कहानी के भेद ला नहीं खोलों, बस इतना बताऊं कि एक साफ सुथरा पारिवारिक रोमांटिक हास्य से भरपूर पिक्चर है। जी। तो आप जब आहू तो बिल्कुल आप ला लगही कि अपन गांव घर के कहानी है, ये हमर बीच के कहानी है, ये जो चरित्र हम देखत हन, ये हमर बीच आसपास के चरित्र मन है। ऐसन तो होथे, बिना प्यार, बिना मोहब्बत, बिना हंसी मजाक, बिना संगीत के जीवन तो नीरस है ना। नीरस। तो बिल्कुल हम पूरा प्रयास करे हन कि दर्शक मन जब आए दर्शक थिएटर में, तो वो खुशी खुशी घर जाए। जी, जैसे बात करथन, अगर फिल्म ला लेकर के, तो एक ठो शिक्षा के बात आथे कि हम जे चीज ला देखेन या जे चीज ला करेन, ओमा कुछ शिक्षाप्रद कुछ चीजें रहिथे। ये फिल्म में ऐसे का चीज रही शिक्षाप्रद के नाम? एमा कोई शिक्षा उक्षा वाले बात नहीं है। हम शिक्षा दे बर पिक्चर नहीं बनाए हन, हमन मनोरंजन बर बनात हन। जी। और मैं पहले बताया हूँ कि दर्शक जो है ना, 100 रुपये लगा के जब आथे तो वो सोच के आथे कि मैं 2 घंटा फुल मनोरंजन होके जाऊँ। जी। तो हम वही मनोरंजन बर पिक्चर बनाए हन और दर्शक अपन हिसाब से अपन मैसेज निकाल ले, वो शिक्षा लेके जाए कि वोला का चीज से का शिक्षा लेना है। जी, जी। हमर उद्देश्य है दर्शक ला हंसवान, गुदगुदान और अच्छा अच्छा गीत संगीत से ओमन ला खुश करन, जी। घर परिवार के कहानी ला दिखा के ओमन ला आनंद देवन। तो वो प्रयास करे गए हन। मैसेज कुछ नहीं है, फुल मनोरंजन है और पिक्चर तीनों चीज से चलथे, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट और एंटरटेनमेंट, और ये में एंटरटेनमेंट है। अउ का कुछ कहना का चाहा हमर दर्शक मन से? बस मैं दर्शक मन से यही कहना चाहता हूँ कि आप सबसे आग्रह है कि हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म बनथे, बहुत प्यार से बनाथन, बहुत लगन से और बहुत मेहनत से बनाथन, तो आप यूट्यूब में आए के इंतजार झन करिहा, बल्कि थिएटर में जाके जरूर पिक्चर देखिहा और पूरा मईपिल्ला सह परिवार देखिहा। और जो नवा कलाकार मन जो आना चाहत हे, ओकरो स्वागत है। लेकिन आप यूट्यूब से प्रभावित होके, कोई कलाकार जैसे बहुत हिट हो गए यूट्यूब से आगे, ओकर से प्रभावित होके तुरंत मत आओ, काबर कि सबके भाग्य एक जैसे नहीं होय। हर कोई अमलेश नागेश नहीं हो सके, ओकर अपन भाग्य है, अपन टैलेंट है। आप जो भी आना चाहत हो, सीख के आओ, चाहे रंगमंच करो, चाहे अपन रामलीला करो, अपन गुरु बनाओ, सीखो, पढ़ो, लिखो, ओकर बाद आओ, तब आप सफल हो, वरना बेकार है। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। और 25 जुलाई के मोर पिक्चर आवत है, जेकर पर हम अतना उदिम करत हन, है ना? जी। जीतू के दुल्हनिया, वो पिक्चर ला जरूर देखिहा, मईपिल्ला देखिहा, और लइका पिचका, दोस्त, यार, जवान, सियान, सब आओ और पिक्चर ला देखो और आनंद लो। पिक्चर के नाम है जीतू के दुल्हनिया। जी। तो ये तो रहिन हे संजय महानंद जी, और हमन और लगातार ये फिल्म के डायरेक्टर, प्रोड्यूसर और फिल्म के अभिनेता अभिनेत्री मन से आप मन ला परिचर्चा करवाथन। जय जोहार।